दोस्तों उम्मीद है सब बार ठीक होंगे, शाद होंगे, आबाद होंगे, रब्बा कंदो तव्हां अहिड़े तरीक़े सां सदाईं शादाबाद हूंदो। दोस्तों सुबुह सुबुह साम्हूं जो थी वियो आहे नुक़सानु एॾो ख़ासि वॾो कोन्हे, पर नुक़सानु ई हूंदो आहे। मुंहिंजा नंढा तमामु कंदा आहिनि हिकु खिट जेका सुबुह सां वधीक मुंहिंजी मोबाइल जो पैनल नंढे खां किरी पई। बहरहाल पैनल को वॾो मसइलो कोन्हे, पर उन जे लाइ वॾो मसइलो आहे जिन खे इन शइ जो को ख़ासि तजुर्बो कोन्हे। दोस्तों तमामु हिकु ईज़ी आहे, तव्हां ॾिसिजो, बिल्कुलु ईज़ी आहे ऐं तमामु आसानु आहे। सिर्फ़ु जेको तव्हांजे मोबाइल जो पैनल भॻो आहे, मोबाइल तो बासानी तरीक़े सां लाहिणो आहे। उन खां पोइ जंहिं मॉडल जो तव्हांखे फ़ोन आहे उन जो शहर मां पैनल वठी अचिणो आहे होलसेल शॉप तां। अगरि मिस्त्री तव्हांखे खणी ईंदो 4000 रुपए में, तव्हांखे होलसेल तां 2000 रुपए में मिलंदो। ऐं लोशन हूंदी आहे, क्रीम चौधारी तव्हां हिनखे हणी सघो था, यानी की बिल्कुलु ईज़ी। तव्हां ॾिसिजो हिन महिल मां पैनल कहिड़े तरीक़े सां हणी सघां थो, शायदि तव्हांखे कॾहिं ज़रूरत पइजी वञे या कमु अची वञे। त दोस्तों वीडियो तमामु इंट्रस्टिंग आहे, वीडियो पूरो ॾिसिजो। ऐं हितां ॾिसो त मां कहिड़े तरीक़े सां इहे पैनल चेंज करे रहियो आहियां। शायदि तव्हांखे कॾहिं बि इन शइ ज़रूरत पए, तव्हां 4000 रुपए खे ख़र्चु करण जे बजाए तव्हां 2000 में सुठे तरीक़े सां कमु करे सघो था। पैनल जूं मार्केट में 3 क़िस्मनि जूं क्वालिटियूं हूंदियूं आहिनि, हिकु सुठे वारी, हिकु विचोली, हिकु हल्के वारी। थोरो फ़र्क़ु हूंदो आहे, पर मिस्त्री तव्हांखे मुंहिंजा तमामु घणा पैसा वठी सघंदा। तव्हां ॾिसो त कहिड़े तरीक़े सां, सिर्फ़ु थोरी हिकु टेक्निकल कमु आहे, तव्हां सुठे तरीक़े सां पंहिंजा पैसा बचाए सघो था। दोस्तों वीडियो एंड ताईं ॾिसिजो, वीडियो तमामु इंट्रस्टिंग आहे। दोस्तों मूं वटि मोबाइल आहे ओप्पो A3s, तव्हां ॾिसो हिन जो पैनल मां बिल्कुलु साफ़ु करे छॾियो आहे। पैनल लाहिण खां पोइ बिल्कुलु क्लियर करे हीअ लोशन आहे, तव्हांखे बाज़ार मां बासानी मिलंदी। हिनखे चौधारी सुठे तरीक़े सां हिनखे लोशन हणिणो आहे। लोशन अहिड़े तरीक़े सां हणिणो आहे जो तव्हां ॾिसो त लोशन बिल्कुलु ॿाहिरि बि ज़ाया न थिए ऐं बेसुरो बि न लॻे। उन खां बाद में हे पैनल आहे, पैनल जे अंदरां ॾिसो त बिल्कुलु फिक्स करण खां बाद में हिन जी रिबिन ईंदी आहे, जेका बैटरी जे हेठां ॾिसंदो त हिन जो खानो शरीर हूंदो आहे, अंदरां क्रॉस करे सिर्फ़ु हिन में चिप माना हिन में फिक्स करणी आहे। तव्हांजो पैनल बिल्कुलु तयारु आहे, हिन में कोई बि झंझट कोन्हे। हिकिड़ो पेशकश तव्हां ॾिसो मुंहिंजे हथ में आहे त अहिड़ो मिलंदो आहे 50 रुपए जो। इहो नट खोलण में तव्हांखे आसानी थींदी, नट खोले पैनल लाहे रिबिन कढी ऐं नए तरीक़े सां पैनल तव्हां बासानी सुठे तरीक़े सां फिट करे सघो था। मार्केट में हर क़िस्म जा पैनल मौजूदु आहिनि, 2000, 1500, 2500, जेका तव्हांजी रेंज हुजे। थोरनि पैसनि में सुठे तरीक़े सां तव्हां पैनल पाण बज़ाते ख़ुदि लॻाए सघो था। हे ॾिसो त हे नट कहिड़े तरीक़े सां आउं हिन में फिट करे रहियो आहियां। कोई बि मसइलो कोन्हे, तमामु वॾो मसइलो कोन्हे, पर जंहिं शइ जो तजुर्बो न आहे उन जे लाइ मसइलो आहे। रिस्क खणंदव, थोरी हिमत कंदव त तव्हां थोरनि पैसनि में सुठे तरीक़े सां पंहिंजी मोबाइल जो ख़ुदि कमु करे सघो था। फॉर एग्ज़ाम्पल तव्हां ॾिसो त हे पैनल मुंहिंजो बिल्कुलु रेडी आहे, तयारु आहे। हिन महिल मां फ़ोन खे करे रहियो आहियां ऑन। हे मुंहिंजो पैनल बिल्कुलु ओके आहे। पैनल लॻाइण खां पोइ हिन खे मां बिल्कुलु कवर कंदुमि। हे मुंहिंजो ॾिसो त मोबाइल चालू आहे। ॾिठो त कहिड़े तरीक़े सां मां पैनल चेंज कयो, तमामु बिल्कुलु ईज़ी आहे, तमामु आसानु आहे। हिन में को वॾो मसइलो कोन्हे, सिर्फ़ु रिस्क खणणो आहे। पैनल खे कढण खां पोइ फिट करणु तमामु आसानु आहे। त दोस्तों उमेदु आहे अॼु वीडियो तव्हांखे तमामु पसंदि आयो हूंदो। हितां जो मौसम ॾिसो, मौसम तमामु जुड़ियल आहे, प्यारी आहे। ऐं उमेदु थो कयां त तव्हां ॾे बि अहिड़े तरीक़े सां मौसम हूंदी। दोस्तों इंशाअल्लाह ताला नेक्स्ट वीडियो में वरी इकट्ठे हूंदासीं। तेसिताईं तमामु घणो रखिजो पंहिंजो ख़्यालु। टेक केयर एंड अल्लाह हाफ़िज़।